गणेश जी थे। हाँ। गणेश जी थे, तो बेबे तो वो तो भगतनी थी। बहुत पूजा पाठ करया करदी गणेश का। और उसका घर था नरम, बहुत गरीब थे। हाँ। छोटे छोटे दो बच्चे थे उसके, एक बेबे थी, वा बेबे तो ब्याह दी। वा बेबे तो ब्याह दी, उसके माँ बाबू ने उसका घर बार अच्छा मिल गया, वा तगड़े घर में होगी। माँ बाबू तो गुजर गए और रह गया भाई, भाभी, दो छोटे छोटे उसके बच्चे थे। उनका ऐसा काम हो गया, अक वो कमा ल्या, जिस दिन दिहाड़ी मिल जा तो वो रोटी पानी बना के खा ले, ना दिहाड़ी मिला तो उसने पानी पी के सोना पड़ जा। भूखा ही सोना पड़े। भूखा ही सोना पड़ जा। वैसे गरीब, लेकिन फिर उसकी पत्नी इतनी वो थी भगवान की भगतनी, उन्हें चाहे पानी पी के सोना पड़ा, पर लेकिन उन्हें हर रोज गणेश जी की पूजा पाठ करना छोड़्या नहीं। वो अपनी विधि विधान से उसकी गणेश जी की रोज पूजा करे जाते, रोज पूजा करते। जैसे भी हो जो गणेश महाराज तेरी शक्ति तो ये देगा, जैसे भी करेगा। वो आदमी किसे दिन तो दिहाड़ी मिल जाती, किसे दिन ना मिल जाती, जिस दिन सारा परिवार से खुश होकर सारा खाना खा कर सो जाते, ना मिलती उस दिन पानी पात पी कर ऐसे ही सो जाते, बच्चा ने बुला बुला कर सुला देते। काफी दिन हो गए करते करांदे, ऐसे चलता रहा उनका काम। और बेबे का काम था ठाट बाट तै। बेबे की ननद की शादी आगी। हाँ। बेबे की ननद की शादी आगी तो उस बेबे ने सारे रिश्तेदारां का कार्ड दे दिए, संदेशे दे दिए, सबका दे दिए, कार्ड भेज दिए। और लेकिन उसने अपने भाई का ना दिया। उन्होंने सोची कि तेरा भाई गरीब सै और तेरी आड़े बेइज्जती होगी। हाँ। उसने अपने भाई का ना बेरा दिया, अपने भाई का ना बेरा दिया तो बेबे, और उसका भाई ने किसी और में का बेरा लग गया। अक भाई तेरी बेबे की ननद की शादी है, तेरी बेबे की ननद की शादी है। बे उसने किसी साहूकार से पीसे लेकर कुछ, और बेबे की ननद खातर साड़ी ली, एक पैंट बुरशट ली, बेबे बिछुए बनवाए, जो कोई छोटा मोटा सामान होंदा उसने जैसे तैसे करके उसने उसका करया जुगाड़। हाँ, लेकर गया। हाँ, और अपने वही पुराने कपड़े साफ करवा कर वही लेकर चल दिया शादी वाले दिन। चल पड़या तो चलते चलते बेबे का घर पहुंचण सी हो रहा ना, उसकी जिठानी ने, दुरानी ने देख लिया। दुरानी कहने लगी, "बेबे, तेरा भाई आ गया।" आई बोला, "किसे के भेष में से?" बोला, "बेबे, फटे पुराने से तो कपड़े पा रहा है।" और बोला, "एक झोला सा ले रहा है।" बोला, "बे, उसने न्यू कह दे, पछले गेट में का आ जाएगा। आगे तो ससुर जी बैठे हैं गेट का आगे, और जेठ जी बैठे, मेरी बेइज्जती होगी।" बोला, "न्यू उनका कह दिया गया।" ओ बेबे पाछा का जाकर उसने कह दिया, पछले गेट में का आ गया। पछले गेट में का आंते के साथ उसने तो ना पानी की पूछी, ना रोटियां की, भीतर बड़ दे आगा सांकल मार कर ताला मार दिया। अच्छा। ताली चौकस धर दी। बाहर देख, दुनिया जीमण लाग रही है, खान पीन लाग रही है, सब ठाट बाट हो रही है, गाजे बाजे चल रहे खूब। वो भाई भीतर भीतर पड़या पड़या रोवे, भूखा तिसाया। किम तो पैदल चल रहा था, हाँ। कुछ गरीब था, सोचा था बेबे का जाकर चोगा पानी करूंगा, उन्होंने कुछ दिया उसने। बेबे एक दिन हो गया, दो दिन हो गया, तो ताला भीतर खोल लिया ना। अच्छा। और वो अपना धूम धड़ाके माच रहे हैं, शादी ब्याह हो रहे हैं, सब भंडारे लाग रहे, खान पीन लाग रहे, अगला दिन बरात चढ़ गई। हाँ। और खूब गाजा बाजा खूब हो रहा। और बेबे उस भांजे की बहू ने ताली धर दी, देख ली सासू। और बे उसने भांजे की बहू ने ताला खोल दिया। अच्छा। वो तो ताला खोल दे, लेकर ताली ना खुल दे कवाड़। और बेबे वो तो उल्टे बहू ने कवाड़ मूंद दिए, वो तो लेकर दर भाज गया पछले दरवाजे में। भाजते, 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 भाजते बेबे उन्हें तो एक जंगल सा में उसका था, गणेश का मंदिर था। हाँ। उस गणेश का मंदिर में जांदे पड़ गया मूधा। पड़ते और बेहोश हो गया और रोंदा रोंदा फिर उन्हें सोध दिया। जब गणेश महाराज ने अपनी कथा सुनाने लग गया कि हे गणेश महाराज, मेरी बेबे न्यू न्यू साहूकार घर में है, और मैं तो उसकी ननद की शादी थी, और न्यू न्यू सामान लेके गया था, और उन्होंने तो मैं कमरा में रोक दिया, मैं तो दो दिन से भूखा तिसाया हूँ। हे गणेश महाराज, मेरी इज्जत बचा, मैं क्या करूँ, मैं घर में कैसे बड़ूंगा? मेरे बच्चे जांदे न्यू कहेंगे, बुआ के गया था, के ले आया, शादी में था, हाँ। के ले आया। बेबे गणेश महाराज ने उसकी सारी बात सुनकर भक्ति से, शक्ति से, उस पे इसी शक्ति दी। गणेश महाराज बोले, "बच्चा, रोवै मत, मैं तेरे साथ हूँ। और मेरा पास में बगीचा सै, और मेरा बगीचा में तो तू ये काकड़ी और तरबूज तोड़ के बैग भर ले अपना, झोला भर ले।" उन्होंने बेबे काकड़ी तरबूज तोड़े और झोला भर कर उन्होंने खाली तो सोच लिया कुछ तो हो गया, हाँ। लेकिन उसने पता कुछ नहीं। गणेश महाराज ने बोला, "भाई जा तो घर, तेरे बच्चे सारे खुश हो जाएंगे।" गए एक दिन देखता तो पापा के ल्याया, बुआ का तो शादी में ते के ल्याया, पापा बुआ का तो के ल्याया। उस घर आली ने बैग पकड़ लिया और वा अपनी पूजा भक्ति छोड़े नहीं, वा रोज ने भक्ति करया करदी, अपनी गणेश की रोज पूजा करया करदी। हाँ, तो बेबे फिर उसने झोला उसका हाथ में तै लिया, वो कुछ नहीं बोले। पूछा के ल्याया बाबू, के ल्याया, ना कुछ बोलना करके तो उसकी औरत ने वो झोला लिया, झोला लेकर वो खोल लिया। उसमें वो काकड़ी तरबूज थे, तो तरबूज को काट के देखा, देखने में तो तरबूज, हाँ। और उसमें तो बेबे हीरे लिकड़े, कोरे मोती लिकड़े, हीरे मोती। अच्छा। काकड़ी तोड़ तो काकड़ियां में तो लिकड़े। बोली, "तू इतना धन क्यों लिया छोरी के तै?" हाँ। वो बेचारा कुछ नहीं बोले, हाँ। ना कुछ बोला, नहीं बोला कुछ नहीं, "तू मन्ने काढ़ के दे, और ले मैं बालकां खातर खान पीन का सामान ले आऊंगा।" बालकां खातर बेबे घर खातर अपना जुगाड़बाजी करया, खूब सामान लियाया। अर ठीक खाण पीण लागे, वो धीरे धीरे कुछ हीरे मोती बेच बेच के उन्नै अपना एक बहुत सुंदर सा महल भी बना लिया। बालकां खातर भी सुंदर सुंदर कपड़े लियाया, अपने भी लियाया, घरआली के भी लियाया, खूब ठाट बाट से रहन सहन लागे। हाँ। गणेश महाराज ने जमावार अर वा भगतनी ऐसे रोज पूजा करया करती, गणेश की न्यू पूजा करे गई अर अपना गणेश के गुण गाए गई। फिर वा एक दिन बोली, अपना सब अन्न धन के सारे ठाट हो रहे हैं, सब मौज हो रही है। हाँ। न्यू कर तू भी अपनी बेबे लिया। पहले तो वा न्यू कहती, इतना धन क्यों लिया बेबे का, तो क्यों लिया? न्यू बोली, चलो, इब अपना सब कुछ, सारी चीज होगी तो, और तू अपनी बेबे लिया। बेबे वो तो अर्थ जुड़वा कर अच्छे सुथरे कपड़े पार कर और चल पड़े अपनी बेबे के। बेबे के जला तो दुरानी ने फिर देख्या। हाँ। दुरानी फिर कहण लगी, ए बेबे, अब तेरा भाई आवे है। अक काए, किसे के भेष में? बोल्या, अर्थ में बैठा है, साफ सुथरे कपड़े पार रहा है। और बोल्या, सही आवे चमकदा। बेबे उसने कह दिया, अगले कान में कहा जाएगा, सुसरा देखेगा, देवर जेठ देखेंगे, मेरी भी शान बढ़ेगी। अच्छा। तो उसने फिर कह दिया, उनका वो अगला गेट में आ गया, अगला गेट में आ गया। बेबे उसका सारा ते राम राम करी, उसका ठीक स्वागत होया। हाँ। अर वे खुआ प्या कर रोटी, फिर बोला, बेबे, मैं तो तन्ने लेण आया हूँ। हाँ भाई, मन्ने भी घणे दिन होए थे जाए, अर भाई चाल, तेरी गेल्या चालूंगी। हो ली तैयार, तैयार हो ली तो रथ में बैठ कर दोनों बाहण भाई आ गए। बाहण भाई आ गए तो वे एक दिन रही, दो दिन, उसकी भाभी ने उसकी खूब सेवा कर दिया। उसकी भाभी खूब सेवा कर दी, जो कुछ उन्ने मांग्या, ननद खातर सारी उसकी आवागवत करी, और वे खूब उसका जो सामान मांगो वही ल्या दिया। हाँ। सारे ठाट कर दिए उसका, ठाट कर दिया तो बोला, भाई मैं भी जाऊंगी। बोला, बेबे ठीक से, तेरी तैयारी और जो कुछ करनी और कसर मसर हो तो बता दे, हाँ। और ल्या दूंगा। अक ना भाई, मेरा सारा सामान जो मन्ने चाहिए था सब हो गया। उसने जो मांग्या वो ले दिया भाई ने। क्यों, उसका धोरै गणेश भगवान ने खूब ठाट कर राखे थे। हाँ। ठाट कर राखे थे तो वे ले लाकर फिर बोली, भाई, मन्ने तो जुत्ती और चाहिए थी, लगी बुलाऊं। मोची बुला लिया। अच्छा। मोची आके उसका पुआना ले गया। पुआना ले गया, बोला, भाई, मेरी बेबे की इसी जुत्ती बना दे, जो को सब देखते रह जा, इसी सुंदर बनाइए। मोची चला गया, मोची बेबे उसका मापा लेकर जुत्ती बना दी, वा चालण खातर तैयार हो ली। बोले, भाई, तैयार तो हो ली, मैं जा हूँ। अरे, वो तो कोई नहीं आया, मैं जुत्ती तो कोई नहीं आई। बोले, बे मैं पुछवा दूंगा। वो बात करते करते इतना मोची जुत्ती लेकर आ गया। उस छोरी ने तो वो जुत्ती पारी उसकी बेबे ने, हाँ। और पार दे बेबे वो जुत्ती तो बोलण लागी। भाई गरीब था जब तो बेबे ने उसका आवागवत नहीं करी। अरे भाई का धन हो गया तो अपने धन की गाड़ी भरवा के लेकर चाल पड़ी। हाँ, लेकर चाल पड़ी। तो वो जुत्ती बोलण लागी, बोलण लागी तो भाई ने तो भी आड़े सब सुनेंगे। और वो लगन करके साइड देसी रथ में बिठा दी। रथ में बिठा दी तो बैठे पाछे तो वो चुप हो जा। हाँ। वो दो चार कदम धरे तो वो न्यू पुकार आई आवाज उसकी माँ, वो भाभी बोली। हाँ, वो चाल जब वो बोला मैं। हाँ, बोले, यो क्यों आवाज आवा है? बोला, कोई इधर उधर किसे का कुछ हो रहा होगा, गाना बजाना वो गा रहे हैं, गजर के रख उनकी इसका बात कर रहा, वो फिर बात ना टाल दी उसका बात। हाँ। और वो मानने को नहीं, फिर वो बैठा बैठू कर फिर घर आए पाछे फिर बोली, तू न्यू बतावा, जुत्ती पर ते न्यू के बोल रहे थे? बोला, साची पूछेगी? हाँ, साची पूछूंगी। बोला, मैं उसकी ननद की शादी में गया ना जब, मैं इसने पछला दरवाजा में कतो बाड़्या मेरी बेबे ने। हाँ। और मैं 2 दिन ताई भूखा ते सारा आया, ना तो मेरे ती पानी पिया, ना रोटी दी, ना मेरी पूछी पाछ करी कुछ भी। और मैं तो बहू ने दरवाजा खोल दिया, और मैं तो दरवाजा लिकड़ता लिकड़ता लिकड़ का भाज्या आया हूँ। और मन्ने तो गणेश भगवान का मंदर पड़ गया, मैं तो मंदर में आके बेहोश पड़ गया। हाँ। और बेहोश पड़ने कर मेरी तो गणेश महाराज ने सतबुद्धि दी। और मैं ते गणेश महाराज ने मैंने बोला, गणेश महाराज मेरी इज्जत राख, मैं इब अपने घरां जाऊंगा, मेरे बाल बच्चे पूछेंगे, बुआ का ब्याह में गया था, शादी में गया था, के ले आया? हाँ। ये मैं के दूंगा, के बताऊंगा, मेरे तो हाथ में कुछ भी नहीं। वो गणेश भगवान ने बोले, बोला, भाई, मेरा बगीचा में तो तू काकड़ी और तरबूज तोड़ कर अपना थैला भर ले। मन्ने काकड़ी और तरबूज का थैला भर लिया, मन्ने सोची बालक ये खा लेंगे। हाँ। और मैं तो तमने तोड़ तोड़ फोड़ फोड़ देखा था, ये सारे हीरा और मोती रवा था, ये तो जो भक्ति करया कर ली, ये सारे गणेश महाराज के ठाट हैं। फिर उसकी पत्नी का उठा गुस्सा, ने बोली, वा जितना धन लेगी थी, अपना सारा लुटा लिया। हाँ। ने बोला, भागवान, उसने जैसी करी वा भरेगी, हमने तो गणेश भगवान देण लाग रहा है, और भी देता रहेगा। हम तो दोनों के दोनों ही गणेश भगवान की पूजा करया करेंगे, हमारे किस चीज की कमी है? कमी है कोई? बोला, ना, कमी तो कुछ नहीं। फिर बोला, उसने ऐसा क्यों करया, जो तेरे को भूखा रखा, तिसा रखा? अब उसकी बात उसके धोरै, म्हारी म्हारे धोरै। हाँ। हम अपनी तरफ तो हम अपना फर्ज तो ना गिरे। और बोला, इब हमने कोई कमी नहीं, हम तो तू भी, मैं भी, अपने बालकां ने भी ये संस्कार देंगे। अक भाई आया का आवागत करो और सब ने सुथरी ढाल उठाओ बिठाओ, सब ने खुआओ प्याओ। और भाई थारा गणेश महाराज ने इसे ठाट करे, भाई जिसा गणेश महाराज ने ठाट उनका करे ना, इसे सब सबका करो। जय गणेश महाराज की जय।